नमस्कार। हम तो हास व्यंग ना लिखे नी बकीर आज एगो लिखतनी एगो समस्या देख लेनी कि एगो गांव में जौन बोले तौन बूढ़ बुजुर्ग रहे और वहाँ के काम धाम दे के जेने तेने रीति छिति भइल बा। केहू के बोलत रही केहू सुनते ना रहे। सभे जौन बोले तौन मोबाइल उठ के रहता, अरे फलानवा कहाँ बड़े रे, हई हऊ 917 बोलत रही। बजर परो है बहरौनी मशीन के, बतियौनी मशीन के। कौन दोने बतियौनी मशीन लेले बड़ी सा आ लेले बड़े सा छौड़ा छौड़ी आ न दोनों वही में लागल बड़े सा और बुढ़ऊ ले लागल बड़े। का कही ए तरह के बात सोच के वो लिख बोलल रही बुजुर्ग महिला तो उन्हें बतिया हम लिखले बनी कविता में सजा के। आइल बतियौनी मशीन विपतिया लवनी रे, घर भर भइले सौखीन विपतिया लवनी रे। आइल बतियौनी मशीन विपतिया लवनी रे, घर भर भइले सौखीन विपतिया लवनी रे। हाथे हाथ बजे ही से ही परल परल लरियाइल बा। हाथे हाथ बजे ही से ही परल लरियाइल बा। नवही के तो बात न पूछी बुढ़ो भी अझुराइल बा। दावा दारू कुल बताई, दावा दारू कुल बताई, बाकी लिहल सिकिन विपतिया लवनी रे। आइल बतियौनी मशीन विपतिया लवनी रे। घड़ी रेडियो गई चबाई, सास टंगाइल मोटा सास टंगाइल टीवियों की। घड़ी रेडियो गई चबाई, सास टंगाइल टीवियों की। लागल होड़ सभे के बात फेसबुक पर वीडियो के। लागल हो सभे के बाटे फेसबुक पर वीडियो के। लाज शरम के तोड़ के नाचे, लाज शरम के तोड़ के नाचे भाई बाप बहिन विपतिया लवनी रे। आइल बतियौनी मशीन विपतिया लवनी रे। छौड़ो भी लरुआता देखी लोरी सुने के छपिटाता। छौड़ो भी लरुआता देखी लोरी सुने के छपिटाता। अमरी से उठ के रे ऐसे जैसे पाना ही पलटाता। अमरी से उठ के रे ऐसे जैसे पाना ही पलटाता। बाचल नाही काचो मरिया, बाचल नाही काचो मरिया, बचपन गईले छीन विपतिया लवनी रे। आइल बतियौनी मशीन विपतिया लवनी रे। मंजर के करा से बतियाई, कैसे करा के फेंकवाई। मंजर के करा से बतियाई, कैसे करा के फेंकवाई। भइल आलसी देसवे बाटे के कर नाम बताई। भइल आलसी देसवे बाटे के कर नाम बताई। बजर परो बहरौनी के, बजर परो बहरौनी के, आवत ना दुर्दिन
विपतिया लवनी रे। आइल बतियवनी मशीन विपतिया लवनी रे। आइल बतियवनी मशीन विपतिया लवनी रे। घर भर भइले सौखीन विपतिया लवनी रे। विपतिया लवनी रे। धन्यवाद। यह विनम्र आग्रह बा इरादा सब है लाइक और कमेंट करी, शेयर करी, भजन करी, राय इच्छा बाकी लाइक और कमेंट करी जौना सब सकी। एगो लेखक के जौन बड़िए रचनाकार के जौन बड़े मनोबल बहल है से कुछ अच्छा और लिखी। धन्यवाद। फिर काल मिला।